जो हमारे पुराणे कवि होए हैं, वो एक से एक बढ़ के होया है। एक राय धनपत की बात सुनाता हूँ। बहुत से आदमियां ने देख्या भी होगा। लीलो चमन से काफी अरसे के बाद मिलती है, रोणे लग जाती कि मन्ने बड़े दुख देखे, फेर मिल ले। न्यू बोल्या, बावली, तन्ने के दुख देखे? दुख तो ल्या मैं बताऊं, किस किस ने देखे। और 16 दिन लाग्गे जब वो हटके फेर मिल गए। कौन कौन बताए भला? पहली कली में राजा नल का उदाहरण दिया, के के दुख देख्या और फेर उल्टे मिल गए, 16 दिन लाग्गे जब। कैसे? के ओ बड्डे जोड़े। में आई, आई है तू तो मेरे लिए। ए भाई नंबरदार, 100 रुपये और बहुत बढ़िया। साउंड मास्टर भाई तरुण गोहाना से, बहुत बढ़िया काम है इसका साउंड का। 100 रुपये, बड़ा बड़ा धन्यवाद। और भाई जय भगवान जी गौशाला के प्रधान और बहुत ही सभ्य सामाजिक आदमी प्रधान जी 500 रुपये इनाम के देते हैं। बड़ा बड़ा धन्यवाद। दूसरी में क्या कहा? दूसरी में राम और सीता का जिक्र किया, कितने दुख पाके युद्ध करके सीता ने ल्याया। और आड़ै राय साहब ने न्यू भी कही है भाई, सीता राम तै कितने दिन न्यारी रही? कह तम बता दो, ना तो मैं बता दूंगा। क्या कहा? ओए रामचंद्र जी गए बना में। ओ रामचंद्र जी गए बना में, संग में सीता माई। पंचवटी ते रावण ने वा सीता माता ठाई। दोनों भाई चढ़े लड़न ने, लंका ठाट जलाई। ये रे सब जाणे सैं कितने दिन रही, अलग जनक की जाई। ओ सब जाणे सैं कितने दिन रही, अलग जनक की जाई। ये 14 महीने। ओ 10 दिन पाछे, ओ फूल बखेरे मिले थे। ओ ना तेरा याद दिवा दूंगा, दो हटके फेर मिले। ओ बीर मर्द के बड़े गोरे, ओ करके देर मिले थे। ओ ना तेरा याद दिवा दूंगा, दो हटके फेर मिले। ओ यशोमती मैया से बोले नंद लाला, यशोमती मैया से बोले नंद लाला, राधा क्यों गोरी, मैं क्यों काला, ओ राधा क्यों गोरी, मैं क्यों काला। शाहपुर गौशाला से कमेटी आई है। कुंदन जी और हरिराम फौजी, 100-100 रुपये, बड़ा बड़ा धन्यवाद। और भाई ने 100 रुपये, 100-100 रुपये, नाम भूल गया भाई मैं, बड़ा बड़ा धन्यवाद। भाई, हमारे बीच में शाहपुर गौशाला कमेटी आई है, उनका आने पर मुंडलाना गौशाला कमेटी धन्यवाद करती है। सुनो रागनी, सुनो भाई। काले, तो भी धनपत की ढाल सब तै पाछा हो है। तखत पे पाछा आ करता धनपत, न्यू आण लाग गया तो। आहो, लोग है काला की मैं धनपत आले है जब आओ है सटे जब। तीसरी कली में जिक्र किया कामदेव का, जिसकी पत्नी रति थी। शिव जी से जिद ला ली, शिव जी ने कामदेव को भस्म कर दिया। रति ने तपस्या करी, रसोइया रही। इतने दिनों बाद पति मिल्या और कहाँ मिल्या और कैसे मिल्या? शिव जी की विनती करके मिल्या। कैसे? ओए कामदेव ने शिव जी छेड़ा। ओ कामदेव ने शिव जी छेड़ा। फूकना करा था। फिर शिव जी की विनती करके खुश कैलाश करा था। 12 साल रही गुप्त रसोइया, पति तलाश करा था। और उसी जगह पर पति मिल्या जित रति ने वास करा था। ओ उसी जगह पर पति मिल्या जित रति ने वास करा था। ओए कामदेव और रति के जोड़े, ए, शिव शिव टेर मिले थे। ओ ल्या तेरा याद दिवा दूंगा, दो हट के फेर मिले। ओ बीर मरद के पाटे जोड़े, ओ करके देर मिले। ल्या तेरा याद दिवा दूंगा, दो भाई, फिर मैं भूल जाऊंगा। आजाद लठवाल जी, हमारे मित्र, हमारे भाई, पूर्व प्रधान गौशाला, 500 रुपये। वजीर बसाना से 100 रुपये, बड़ा बड़ा धन्यवाद। और ये 100 रुपये और दिए नरेंद्र डांगी, जो मार दो बट्टे तो भी। अच्छा भाई, बड़ा बड़ा धन्यवाद। भाई रघबीर व्यापारी स्वर्गीय, 200 रुपये साहब का बड़ा धन्यवाद। ये रामचंद्र जी हमारे मित्र, 100 रुपये, बड़ा बड़ा धन्यवाद। ये भीम भाई, 100 रुपये, बड़ा बड़ा धन्यवाद। ये सतबीर लाइनमैन साहब, 200 रुपये, बड़ा बड़ा धन्यवाद। ये सिरसाट से बहुत बड़े समाज सेवी सुरेंद्र प्रधान जी, हमारे बहुत पुराने मित्र, 500 रुपये, बड़ा बड़ा धन्यवाद। भाई करमवीर हमारे साथी, 100 रुपये, बड़ा बड़ा धन्यवाद। भाई शिवी सरपंच, सरपंच साहब 100 रुपये इनाम के देते हैं, बड़ा बड़ा धन्यवाद। सरपंच भी लाग गे रुपये देने पे, एक बार तो बैठा दिए थे ये, आ गेंद हो रहा भाई। अरे भाई, इनकी गैल तो करी तो है बुरी, ये बेचारा गैल। हाँ, गाम की गाम में छेत लें जब भी ठीक था। चंडीगढ़ कूटे हैं, कोई बात नहीं, पैसे तो मिल गए। म्हारा नफे नो को है, चाहे सिर फोड़ दो, रुपये दे दो पर। बड़ा बड़ा धन्यवाद। ये मजाक की बातें भाई, हम मनोरंजन के लिए आए हैं, मजाक के लिए, रागनी गाने के लिए। देखो, मुख्य उद्देश्य है गौशाला का, इसका चंदा इकट्ठा करने का। दादा ने भी कह रखी है, जिस तै मतलब पूरा हो जाए, इसी रागनी चाहिए। हम तो न्यू हाँ के 2-4 घंटे तमने बैठाए रहा, इसके सारे लोग बैठे रहे और दानी दान दिए जा। जिस इंसान ने पहले सुख भोग्या, उसने पाछे काली मिली है, और जिसने पहले दुख भोग लिया, उसने सुख मिला है। और कौन कौन मिल गए इतने अरसे के बाद दुख पाके, क्या बताया? पहल्या सुख भोग्या, उन पाछे काली मिलेगी। और 12 साल मरण देने वा छुछक स्याली मिलेगी। ओ 12 साल मरण देने वा छुछक स्याली मिलेगी। हीरे पन्ने ओ जवाहरात के लागे ढेर मिलेंगे। ओ जा तेरे याद दिवा दूंगा जो हटते फेर मिलेंगे। ओ मंगल भवन, ओ मंगलहारी, ओ कहूँ तो दशरथ अवध बिहारी। राम सिया राम, सिया राम जय जय राम, राम सिया राम।